कौन है? एक नंबर भाई, सुपर डुपर दोस्त। अपन पापा से जाके ना I love you बोले के मन होही कि आप मन आज इजहार कर दो अपन पापा से, लड़की से तो बहुत इजहार कर। का डिमांड है, बता। अब एती बोलो, तेती बोलो, देखत हस। ले, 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 बोल। बड़ा कंफ्यूजन कर देथे मन। ले। अच्छा। Very fine. अच्छा, जो आना चाहिए, कुछ नवा टॉपिक पे फिल्म आना रहिसे, ये वही फिल्म है। तो आज दारुआ मत। कि वो एकदम तरीके से बदल जाही ये फिल्म के माध्यम से। जी, वही। 4.5 दूँ। सरकारी दमांद फिल्म फाइनली जो है 6 फरवरी से आप सबके नजदीकी सिनेमा घर में लग चुके हे संगवारी हो। और फिल्म बहुत अच्छा है संगवारी हो, काबर कि के कलाकार मन जो है पूरा लोक रंगमंच के हवय जी हाँ संगवारी हो, सबके एक्टिंग जबरदस्त है, एकदम नेचुरल लगिस हवय हमन ला। और अगर कहीं आप मन ने अभी तक नहीं देखे हो तो जल्दी अपन नजदीकी सिनेमा घर, यहाँ के का माहौल है, कैसे सरकारी दमांद। बताओ, कौन देश से आया भाई पिक्चर देखे ला? महाराष्ट्र से। वैसे तो हम लोगों का गांव महाराष्ट्र में था, पर सरकारी दमांद मूवी लगा है, पता चला ना, अच्छा लगा। और भैया को जानते हैं हम पहले से, तो हम लोगों ने सोचा ये मूवी एक बार अच्छे से देख लें। देख लें। छत्तीसगढ़ी बोले थे थोड़ा। हाँ, बोल लेते हैं छत्तीसगढ़ी। छत्तीसगढ़ के आदमी का छत्तीसगढ़ी कैसे नहीं बोलबो? अच्छा, क्या कहना है बताओ, दिलो जान से बताओ। मूवी मच बेटर है, मच अच्छा है, एंटरटेनमेंट फुल और समाज के बारे में बहुत अच्छा बोला गया है जी। कि सरकारी दमांद नहीं चाहिए, सभी के लिए प्रेरणादायक है। जी, बताओ काका, क्या बोल रहे हैं? एक नंबर भाई, सुपर डुपर दोस्त। अभी जो लोगन मन के सोच है ना, ओला बदले के जरूरत है। ओकर ऊपर बहुत अच्छा सब्जेक्ट ला लेके बना है मूवी है। आज के हमर बहिनी मन ला बोल सकते हैं, परिवार जो सरकारी नौकरी वाला ही दमांद ढूंढत हे, तेकर ऊपर बना है। और वैसन विचार नहीं रखना चाहिए सब ला। प्राइवेट नौकरी वाला भी अच्छा है, कर सकते, बिजनेसमैन भी घर चला सकते, परिवार चला सकते, एकर ऊपर बहुत अच्छा बना है, बहुत सुंदर मैसेज दे। अब आप मन के का डिमांड है, बता। हैं? डिमांड तो कुछ नहीं है, सारा डिमांड सरकारी दमांद पूरा कर दे है। हाँ। सब झन पिक्चर ला देखो, बहुत प्यारा मूवी है। अच्छा, तो 5 स्टार में कितने स्टार है? 5 स्टार में मैं एला 4.5 दूँ, ठीक है। अच्छा। बाकी प्रोडक्शन बहुत अच्छा दिखत हे, और जैसे कि बताए हो कि बिना चिल्लाए वाले कॉमेडी, बहुत प्यारा कॉमेडी है, जी। है ना? कहानी बहुत अच्छे से समझ में आथे, रिलेशन बिल्ड होत हे शुरू से आखिरी तक, लाइटिंग वगैरह बहुत प्यारा है, हर एक एक्टर बहुत अच्छा अपन भूमिका निभाए है, जी। बहुत प्यारा मूवी है, सब झन ला देखना चाहिए। जी। मतलब कैसन दमांद चाहिए, बता। हाँ। बने होना चाहिए आदमी। हाँ। कमाने वाला होना चाहिए। कमाने की दारुआ मत हो। अच्छा। बाकी अच्छा है, हाँ। सोचत हस? का सोच? काला सोचबे गा, पिक्चर देख के आवत हन, बने लगत पिक्चर ह। अच्छा, सत्य ईमान से। नहीं, बेईमानी थोड़ी बोलहूँ भैया, बहुत ईमान से बोलहूँ। अच्छा। एमे बेईमानी का सवाल है? हाँ। अच्छा, अच्छा। Very fine. अच्छा, जो नहीं देखे तेला का बोलना चाहे? बहुत बढ़िया। देखना चाहिए कि इनके? ऐसी फिल्म होना चाहिए। छत्तीसगढ़ की ये पहली फिल्म है जो इस तरीके से बनी हुई है। बहुत अच्छी मूवी है। सारे एक्टर, सारी एक्टिंग, सब चीज़ बहुत अच्छी लगी। स्टोरी लाइन बहुत अच्छी लगी, उसका मैसेज बहुत अच्छा लगा। फिल्म जबरदस्त है। जी। ये, मतलब, पब्लिक को एंटरटेनमेंट भी कर रही है और लोगों को जो एक लोगों के दिल में भूत एक सवार है, जी। सरकारी दमांद का, उससे वो, मतलब, एक तोड़ा गया उसको, लोगों के जो दिमाग में भरा हुआ है एक ठो, हाँ। कि सरकारी दमांद ही चाहिए, उसके लिए मालूम है जो प्रयास किया गया है लोगों को जागृत करने के लिए, उम्दा कलाकृति की गई है। जी। बहुत अच्छा लगा फिल्म में। जी। फिल्म देखकर लोगों को जागृत करने की एक किरण उगी है। जी। इस फिल्म का कौन सा सीन आपको सबसे ज्यादा प्रभावित किया? इसमें जो एक पिता का जो किरदार है, हाँ। जिसको कि अनिल शर्मा ने निभाया है, हाँ। एक पिता के लिए और एक पिता का अपने पुत्र के लिए, जी। जो कुछ करना पड़ता है, सरकारी दमांद का जो एक लोगों के दिमाग में एक फितूर फैला हुआ है ना, जी। उसको कैसे हटाया जाए, जी। उसके लिए उसने जो एक अपनी भूमिका दिखाया है, मतलब पिता के रोल में, जी। कि मतलब पुत्र को इस सरकारी दमांद बना के अपने पुत्र को मतलब उस स्टेज में पहुंचाया जाए, ताकि मतलब, क्या कहते हैं ये कि काबिल बन सके अपनी जिंदगी। काबिल बन सके। हाँ। हैं? लेकिन जो एक ये जो कुरीति ये कहना चाहिए, मालूम लोगों के दिमाग में जो फितूर बैठा हुआ है कि सरकारी दामाद ही चाहिए, उसको लोगों के दिमाग से हटाने के लिए बहुत जो पिक्चराइज किया गया है। हाँ। जी, सरकारी दमांद आपके मन ला जीतिस कि नहीं जीतिस? अपन मन के बात। हाँ। 5 मिनट लेट आ रहे हूँ, लेकिन मोला लगिस कि मैं आधा एक घंटा देख के चले जाऊँ, जैसे जनरली हमन देखथन, फिर बाद में मॉल वॉल में देखथन। मैं आखिरी रोलिंग देखे के बाद निकले हूँ। फिल्म इतना एंगेजिंग रहिस हे कि मैं लास्ट में जब पूरा रोलिंग खत्म हो गइस, ओकर सबसे आखिरी में ही निकले हूँ। और फिल्म मैं अकेला बैठ के देखे हूँ। मोला लगिस कोई डिस्टर्ब मत करे करके मैं पूरा फिल्म अकेले बैठ के देखे हूँ। आप मन पूछू आगे कि पब्लिक ला का बोलना चाहत हो, है ना? ये सब पूछू ना। हाँ, हाँ। देखो, जो फिल्म के बारे में आप मन बोलते हो ना कि थोड़ा हट के बनाओ, थोड़ा अलग बनाओ, कुछ नवा लाओ, ये वही फिल्म है जेकर आप मन ला अधूरा रहिस हे कि कुछ अलग हट के फिल्म आना चाहिए, कुछ नवा टॉपिक पे फिल्म आना रहिस हे, ये वही फिल्म है। तो आज पहला दिन है, अब कम से कम ये इंटरव्यू देखे के बाद में या बाकी अउ कलाकार मन के बाइट देखे के बाद में घर से निकलो और अपन पूरा परिवार के साथ ये फिल्म देखो। काबर कि ये जो प्रॉब्लम है ना, ये जो मुद्दा है ना, ये पूरा परिवार के और जो आपके आसपास में, आपके मोहल्ला, आपके पड़ोस, आपके गांव, ये हर जगह की प्रॉब्लम है। मैं पूरा टॉपिक तो नहीं बताऊँ, जैसे पता है अपना सरकारी दमांद जो नाम है, वहीं से समझ जाओ कि टॉपिक जो है वो हर जगह के प्रॉब्लम है। और आप मन ला देखना पड़ही फिल्म, काबर के फिल्म निकल जाही, ओकर बाद आप मन फिर से कमेंट करना चालू कर दू, भैया कुछ नवा लाओ, कुछ नवा लाओ। तो नवा यही है भाई, एकर ज्यादा नवा लाबो तो हमन ला हॉलीवुड जाए ला पड़ही। तो यही फिल्म है जेकर इंतजार रहिस हे, सरकारी दमांद, और फिल्म लगभग छत्तीसगढ़ में सब जगह लगे हे। तो प्लीज, मोर उतना औकात नहीं रहिस कि मैं सरकारी नौकरी में फाइट कर सकूँ, काबर के बहुत एवरेज रहे हूँ पढ़ाई में। तो मोला पता रहिस कि मैं वो सब नहीं कर पाऊँ भाई। सरकारी नौकरी और बहुत पढ़ाई करना पड़ता है और मैं पढ़ाई में अच्छा नहीं रहा हूँ। तो मोर लाइफ में प्रॉब्लम नहीं है, लेकिन ये प्रॉब्लम तो है ही ना, जहाँ अरेंज मैरिज है, जहाँ लव मैरिज है, वहाँ हर जगह ये प्रॉब्लम आती है। आजकल तो बढ़ गई ये प्रॉब्लम। मैं शायद वही प्राइवेट जॉब ही करते रहता। अच्छा। मुझे ऐसा लगता है, काबर कि मोला फील्ड वर्क पसंद रहिस हे और मैं बहुत खुश। मैं पहले भी काम कर चुके हूँ, लाली में हम तीनों साथ में काम करे हैं और वैसे भी राजनांदगांव वाले हैं, राजनांदगांव वाले हम कहीं हाँ? देखिए, वाकई में राजनांदगांव की मिट्टी में ना कोई तो ऐसी बात है कि जब भी वहाँ से कोई कलाकार या कोई भी टेक्नीशियन, कोई भी डायरेक्टर कुछ भी निकले हैं तो मन झंडा गाड़े। प्रणव झा जी ला देख लो, इमन ला देख लो, मैं काम करते ही हूँ। तो वहाँ के मिट्टी में ऐसी संस्कार था ही नहीं बोले। तो बहुत ऑल the best और नवा चेहरा है तो आप मन आशीर्वाद जरूर दो, काबर कि बहुत जरूरत है नवा चेहरा के, नवा एक्टर्स के, नवा एक्ट्रेसेस के। फिल्म में जो एकर मन के जो केमिस्ट्री है, वो मुझे लगता है कि आज तक मैं कोई हीरोइन से तक केमिस्ट्री क्रिएट नहीं कर पाया हूँ। जबरदस्त क्रिएट करे और अपन फादर के साथ में जो हीरो के केमिस्ट्री है, ऑसम है। मतलब आप कहीं अपन पापा से जाके ना I love you बोले के मन होही कि आप मन आज इजहार कर पाओ अपन पापा से। लड़की से तो बहुत इजहार करते हो ना, अपन पापा से I love you बोल पाओ। जबरदस्त फिल्म है, आप ला देखना चाहिए। बहुत खुशी हो रही है कि मोर नाम रोहित राव है और मैं ग्राम पंचायत टेड़ेसरा राजनांदगांव के निवासी हूँ। ये फिल्म जो आज 6 फरवरी को रिलीज होत हे, जेकर नाम सरकारी दमाद है, और मैं और यशवंत आनंद, जो इस फिल्म का लीड एक्टर भी है, हम दोनों मिलके फिल्म ला लिखे हन। खुशी के बात ये हरे कि 2021-22 में हमन पहला ड्राफ्ट लिखे रहे हन ये फिल्म के, और एक एक ड्राफ्ट, दो दो ड्राफ्ट ऐसे करत करत आज हर्ष है कि वो फिल्म हा जो कल्पना हमन 2 साल 3 साल पहली करे रहे हन ये सामाजिक मुद्दा के विषय ला लेके, वो आज बड़े पर्दा में आज हमन देख पात हन। का डिमांड है, बता। अब एती बोलो, तेती बोलो, देखत हस। ले, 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 बोल बड़ा कंफ्यूजन कर देथे मन ह। तब मैं सरकारी दमांद, मोर बेटी ह, कोई भी माँ ला लगथे कि मोर दमांद ह सरकारी होना के, है नहीं भाई? हाँ, हाँ। तो सरकारी दमांद के मांग करथों गा। हाँ। अब बेचारा मोर दमांद बहुत स्ट्रगल करथे, और बाकी तो आप मन जब पिक्चर देखे रहू, तब देखू कि कैसे स्ट्रगल करे। जब सरकारी दमांद के बात आथे, तो का का नहीं करे ल पड़थे। आजकल सरकारी नौकरी आसान नहीं है ना, है नहीं भाई? लेकिन हर कोई सरकारी नौकरी चाहिए, लेकिन आसान नहीं है। तो ओकर लिए कितना स्ट्रगल करे ल पड़थे, अपन परिवार तक ला कभी कभी बलिदान दे ल पड़ जाथे, इसे सब पिक्चर में दिखाए गे। और आप मन अपन पर्सनल लाइफ में का सोचते हो सरकारी दमांद के बारे में? पर्सनल लाइफ में तो मैं ये सोचता हूँ कि इंसान अच्छा होना चाहिए। नौकरी का पैसा ल चांटबो, मरबो त का पैसा ल धर के जाबो जी? हैं, और सरकारी नौकरी वाले दमांद ला खोज ले, ककरो घर के बात होय, और मान लो वो इंसान ही अच्छे नहीं, तो फिर वैसे में पैसा का मतलब? तो इंसान के अच्छा होना चाहिए, अगर जिंदगी अच्छा अच्छा हंसी खुशी निकलना चाहिए। इतना पर्याप्त कमाए दमांद है कि जेकर से घर परिवार चले। कह सकता हूँ कि एक छत्तीसगढ़ी बैकड्रॉप में एक हिंदी फिल्म जैसे हम ये कह सकते हैं। जी, जी। और आज ये फिल्म से, जी, जी, ये कहूँ कि ये फिल्म से छत्तीसगढ़ फिल्म इंडस्ट्री के प्रति जो नजरिया है ना लोगन मन के, वो एकदम तरीके से बदल जाही ये फिल्म के माध्यम से। जी, वही।